बहू, ए बहू। हाँ, काय ना? अउ ये ले मटर ला ले, मटर ला छील डारे हँव मैं। बिकट मिठावत हे, डहर रही, हम टुरा मन मुठा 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 डारही। अच्छा, हाँ, ले जा किचन में रख देबे, ये चाउर ला तको बुन डारे हँव मैं। ले जा, देख के अंदाज से कतेक चढ़ाना हे, चढ़ा दे। अउ मटर ला याद से ध्यान से रख देबे किचन में। हाँ, ठीक हे, मैं रख दूँ किचन में। ढाक देबे, नहीं तो टुरा मन खा डारही, कहात हँव मैं, बिकट मीठा लगत हे ना। हाँ, ले जा। हाँ, मीठा रहिथे, सब झन खाई जाथे। ले धर। हाँ, ले दे। हाँ, ठीक हे, दे चावल ला दे। हाँ, ले, ठीक हे, मैं ले जात हँव। भइगे, चलो, भूख लगत हे, चलो देखों किचन में चावल चढ़ाए कि नहीं बाई। हाँ, सहीच में मटर ह बिकट मिठाथे वो। माँ ह कहातिस खाबे मत, देखे लइका मन कोनो खाए मत। यहाँ तो मिली तीन मुठी मुठिया डारे। चल दे रहन दे, का जानही कोन खाइस। थोड़ी जान पाही कि मीच खाए हँव, कहीं कोनो टुरा मन खाए होही। देख ले। हाँ। वाह, कइसे? दे रहूं के देखबे, ढक के रखबे मटर ला। टुरा मन मुठिया डारही। टुरा मन तो पीछे चले गे, तहीं मुठियाथस। नहीं भइया, मैं अभी डाले हँव, मैं नहीं खाए हँव। अउ फिर कहाथस कि चल कइसे जानही डोकरी, हैं? मैं किचन में नहीं आए होतेंव, त फिर मैं कइसे जानतेंव कि तहीं तो मुठियाए, ये तो मोर टुरा मन के नाम लगा देते। चल ले भइया, भइया बता, चावल ह बनिस नहीं, बिकट भूख लगे मोला। चल ले खाना निकाल मोर। ये चावल चढ़ाए तो भूल गे मोर। भइया मैं चढ़ा दूँ। ये अभी चावल नहीं चढ़ा रहे सो। बता मैं तोला आधा घंटा पहिले दे कि जा चावल रांध दे, मोर भूख लगत हे। हैं? अउ बइठ के ते डार मटर खा दे। मटर खाए के सुध में तो तोला चावल चढ़ाए के होश नहीं रहिस हे। भइगे वो। चल ले हट, हमको चढ़ा ले। नहीं ते हट से, हमको चढ़ा ले, चल। ले, ले, मैं चढ़ात हँव। दे ना, मैं चढ़ात हँव। अरे दे ना, चढ़ात हँव। ये काम ला पहिले कर डारे होतेस त। ले गुस्सा मत, जा ओ डहर बइठ, मैं बनात हँव चावल। हाँ, ये चावल ले जल्दी सीटी मार रे। मोर सास मोर खटिया ल खड़े कर दिही। अउ ते बइठे रह ओ डहर, मैं लेके आत हँव खाना। मोर माँ के पारा ह हाई हे। कही सबे झन, का तोर जिंदगी कामेच हे? काय काम करथस तैं? अउ मैं तो कोनो कामेच नइ करँव। अभी इतना खाना बना के गेंव, एक लादा बर्तन ला मांज के गेंव, त एक ठो मढ़ा दी, खाए खाए के टूरी मन। फेर हमर जी में काय कामेच हे? काय कामे करथन? दिन भर खाथन, खा के बिस्तर पे सोए रथन। एक बड़ बड़ टूरी हे, चाहतिस त पूरा काम ला कर डारतिस, कोनो नइ करे। तो खाए खाए के बइठे बिस्तर पे अपन मोबाइल ला धर के। सबसे बड़े काम तो वही हे, मोबाइल वाले। अउ आदमी मन ला कबे, त का कही, काय काम करथे तुमन मन, त खाना बनाए के अलावा तुमन कामेच काय? हो ना, खुद तो आदमी मन समझे नहीं, लइका मन कहाँ समझही आजकल। हमर जी में तो कोई कामेच नहीं, कामे नइ करन, खाथन, बस सोथन, अउ ये सब ला आके हमर बूथ कर जाथे। हमर दाई ददा घर नौकर भी चाहिए हमर करे बर, पूछ करथे, हमन कहाँ करथन? ससुराल में कुछु काम कर डाल, तो तारीफ तो हो नहीं सके, बुराई अच्छा होही, काम में कमी निकलही तो तारीफ तो नहीं निकले, हो ना? देख, पूरा काय काय नानी बता दे। मन तो करथे मोय कुछ हो जाए। अच्छा, ये माटी जाके ना, पूरा मुठ नहीं पड़े। ले, ले भाई, ये हो सब काम। एक ठो काम नहीं करे, गंदगी फैलाए बोल दे, मतलब चारों डहर गंदगी बिगड़ा के रख दे। ले, मोर चावल भी हो गे हे, चलो, ओकरो खाना निकाल दो, मोर सास के खाना निकाल दो। ये तो भैया फिर किचन में चले आही। अगर चल, मैं अपन खाना खुद निकाल लूँ। हो जाना था ना, सास मन तो देख रही। हाँ, हमारी सीटी। दो सीटी नहीं, तीन सीटी लगा देती हूँ। तो जल्दी खोल दूँ। तो चावल पक जाएगा। एक सीटी और ले लेती हूँ। तान बने चावल पक जाही। फिर ले जाओ, डोकरी दो खाना और ओकर बाबूजी भी दो। बाबूजी मतलब मोर आदमी, ससुर नहीं, मोर ससुर नहीं है। चलो रे ददा। आ गे सीटी। जब कोनो चीज के इंतजार करबे ना, जल्दी से काम होए। सीटी बजे सटक ले, आ नहीं। ठंडा हो जाए, तो निकालो। तो देखियो, बाहर कलान में धनिया छिटे रहे, मिट्टी कोड़ के। ये जगह है, लेकिन मोला ना कीड़ा, वो जो भी टेंगड़वा निकलथे, तेकर से बिकट डर लगथे। फिर भी जैसे तैसे हिम्मत करके परन दिन मिट्टी कोड़े और कल धनिया छीट के आए। थोड़ा सा जाऊँ, पानी वानी छीट दूँ। आज नहीं तो 3 दिन बाद, 1 महीना बाद करने निकलती तो। भइगे, चल देखथन, नान में पानी छीट दूँ थोड़ा सा। ये दे ही मेर, देख धनिया छीटे हों मैं, हाँ। ये देखो, धनिया छीटो, तो धनिया होगी। लइका मन ल कहे रहूं, छीट दे करो रे पानी, तो कोनो सुनथे कहाँ? गमला तक में मैं करे रहे, देख ले गमला में, इहू में कन डाले रहे। चलो, इहू डाल दो। ये सब डाल डाले हूँ, गमला मन में भी थोड़ा थोड़ा छीट दे रहे हूँ और इहू डाल छीटे हूँ। एकर से पहले भी छीटे रहे हूँ, तो धनिया हो गए रहिसे। ये तो कभी भी छोटे छोटे हुए धनिया, घर के धनिया के बाते अलग हे, क्या अच्छा महकथे। आजकल तो मार्केट के धनिया म ममहाच नहीं देना। मोला धनिया टमाटर चटनी बिकट अच्छा लगथे। एकर कारण घर में थोड़ा मोड़ा जगह तो उगा देथों, जगह तो बहुत सारा हे, फेर कोड़े नहीं जाए मोर से। ये मीठा नीम के पेड़ हे ना, बिकट बड़े जाए होगे, ओकर जड़ ह पूरा मिट्टी में भर गे, तहन वो मोर से होए नहीं। देखो कतेक कचरा होगे। और सबसे बड़ी चीज, मोला गेंगड़वा डर लगथे, ओकर कारण मैं मिट्टी छूना नहीं चाहूँ। जहाँ कोड़बे तहाँ ये निकले लग जाही, नहीं तो मैं पूरा मिट्टी में बने धनिया लगा देहूँ। क्या बढ़िया धनिया उगतिस। जब मन करे तब अपन घर के धनिया तोड़ो, सब्जी में डालो, चटनी में डालो, जेमे चाहे ओमे डालो, लेकिन नहीं कर सको। और कोनो बोलबे तो कोनो सुने नहीं, खुद का नहीं सुने, लइकच मन सुने, मोर दीदी लेके हम वो नहीं सुने। फिर उतना बड़ा हिम्मत करके कोड़े और बीच में डाले। अब उगही, तब मजा ही। अभी तो लगे महीना भर, इतनी जल्दी कहाँ उगे वाले हे, हो ना? ये पूरा जगह देख ले, पूरा जगह हे इतना का। चलो, मोर काम तो हो गया डार के। मग्गा बाल्टी ल डारना डार रख दे दादा, वो तो खोजे लगी था, चिल्लाही, कहाँ डार करिस के। चलो खाना निकालो, ये मंदिर भी आए नहीं, मंदिर से आए तो खाना निकालो। चल बाबा, मोर सास देखत हे, सोचत हे ये काय करत हे। चलो मैं खाना निकालूं, अब सास के भी निकालूं और एकर भी निकालूं। कुकर ठंडा हो गई है और ये देख, आ ये देख, भिखारन ला दिखाओ, और भिखारन दिखाओ, भिखारन। जाम लेके आ, पीही पीही अमरूद। चलत हूँ, देखथों, सब झन खाए डारिन। महूँ चलत हूँ, देखूँ, अभी आही तो खाना निकालिहूँ। जात हूँ, सास भी तो खाहीच। देखथों, तो देखथों, कोन से कैसे खावत हे। ओ ददा रे, सबके तमाशा दिखात हूँ तुमन ला। कौन कौन क्या क्या खा रहा है? 40 रुपया चुटकी भर के दिए। तो चुटकी भरे में आवाज आती है स्नैपचैट से। कैसे? देखिए कैसे गया है। क्या है श्री? क्या है? क्या देख रहे हो तुम? क्या देख रहे हो? मिट्ठी दे दो। ऐसे बैठ जाओ। अमरूद कैसे सुखा गया पूरा। कुछ दिखते नहीं साला। स्नैपचैट से होथे। ले वो, खाना ले आए। हव, ले ला। अउ ते हर मना करे रहिस ना मोला दाल लाए बर। हाँ, मोला दाल नहीं पोसाए। एकर कारण मना करे। अउ फिर पोसाए के साथ साथ यूरिक एसिड ह बहुत बढ़े हे ना, तो डॉक्टर ह मना करे हे दाल ला खाए बर। तो भाई ये चावल अउ साग ला लेके आए। अउ ले भाजी बस लाए हूँ। अउ ये ले, काय साग हे वो? कौन भाजी हे? पालक हे वो? हाँ, पालक हे? हाँ, चल। हाँ, ठीक हे, चल। ले पानी लेके आत हूँ, हाँ, ते खा। हाँ, जा ले लाबे पानी ला, मैं खात हूँ। दा, कतेक मिर्चा डारे हो। ले वो पानी ला भइगे। वो लगा दुनिया के मिर्चा लेकिन कोड़ो डारे हस। कतेक मिर्चा डालते हैं, ते मुंह छचर जाथे। दाल ला नहीं खाबे त अउ तीखा लगथे। भर धमार मिर्चा लाही। साग ह मिठावत हे, फिर मिर्चा के नाम लेके वो मीठा भी। मोला बहुत मिर्चा संतोष नहीं हे। मिर्चा डाले रहिथे, अरे बाबा रे, वो तो बने लगत हे, पालक हमेशा मिठाथे बने। ले भाई, वो पानी लाना, बिकट तीखा लगत हे। भाई, गिलास, गिलास, वहीं ले पानी। गिलास नहीं हे का वो? नहीं, गिलास कहाँ दे रहे थे हम? बस एक थाली चला रहे। एक गिलास नहीं ला रहे हो का? हो, नहीं ला गिलास। अरे, मोर गिलास नहीं आते। ले, मैं लेके आती हूँ गिलास। गिलास पी लेबे? हो, तो ले। ले भाई, मैं गिलास के इंतजार नहीं करूँ। बिकट तीखा लगत हे, दे बाटल के। दे, दे, पी लूँ। मुंह में जैसे आगी लग गे। ये देख मिर्चा डालथस। सब साग के मिठास चले जाथे, तो मिर्चा बनाव लेके। अउ बिकट मिर्ची लगत हे का? ये ज्यादा तो नहीं डाले रहूँ? हाँ, वो थोड़ा सा मिर्चा कम डाले कर। हाँ, ज्यादा तो नहीं डाले रहूँ। भाई, ये मैं तो खाई लूँ, फिर लइका मन ह कैसे खाही बता तो। हाँ, जब तोला तीखा लगत हे तो रोजेच तोर मना करथे, ते रोजेच नहीं मानस। उधर से मिर्चा तीखा नहीं आत रहिसे, अउ फिर लगथे मिर्चा तीखा रहिसे, एकरे कारण डाले त ज्यादा हो गई। हाँ, तो ये मौसम में तो तीखा आथे मिर्चा वो। अउ थोड़ा कम डाले कर ना, लइका मन खाइच नहीं पाही तोर साग ला। नहीं तो लइका मन ह तो दाल खाही ना वो। फिर दाल साग तो तीखा नहीं लगिस, जितना तो वैसने लगत हे, हो गई वही तीखा। क्या करबे, हमन तो फिर भी खा लेबो पानी पी पी के। दाल ला खाए होतेस ना, तो थोड़ा सा तीखा कम लगतिस तोला। दाल ला नहीं खास, तेकर कारण तीखा ज्यादा लगथे। चल ले जा। भाई के, जब ले घर में बियाह होके आए हूँ, तब ले एक दिन सुख के नहीं जाने हूँ यहाँ। एकर ले अच्छा तो बने मोर बाबूजी ह जहाँ शादी करवात रहिसे, अरे एक से एक बढ़ के मोर घर सरकारी नौकरी वाले के रिश्ता आवत रहिसे। फिर काय करबे, मोर रिश्ता यही हो गिस। कैसन बड़बड़ बड़बड़ करत हस वो? त काय करे ले हमर घर में झपाए होबे? अब बने तोला रिश्ता लेके तोर सरकारी नौकरी मिलतिस, तोर बाबू ह सरकारी नौकरी लेके आतिस तोर बर, चोरी डार करे रहतिस ना। काय करे ले डार झपाए हस मोटरा तीरन? त का करूं, जब किस्मत में लिखे रहिस एड़ा, तो कहाँ से मिलतिस पेड़ा? हाँ, तो एक दिन सुख के नहीं मिले। हमन तोला कोल्हू पेरवात हन, हैं, हर जोतवात हन। त काला झूठ बोले हूँ? सही तो कहात हूँ। जब ले घर में आहूँ, एक दिन चैन के सोन होगा? कहाँ से तोला आराम देबो? बने रानी महारानी शादी होके राजा घर गए होतेस, कहाँ से हमर घर चले हस? काम बूता से फुर्सतेच नहीं मिले, एक ठक काम ला खतम नहीं करबे तो दूसरा काम ला धरा देथो तुमन मन। सूते बैठे के टाइमेच नहीं देवो। वाह दे, अउ बोले में तुमला बुरा लगथे। दिन भर खाबे अउ खटिया तोरत रहबे, अउ कहाथस दिन भर काम बूता करथों। काला दिन भर काम बूता करथस? हैं? सुबह रांध लेस खाना, शाम को रांध लेस, अउ दोपहर में दो चार ठो बर्तन से तीन मांज लेस। त ये तो सब झन करथे, तीं अकेला करथस? तो अपन घर में मैं कतेक राज से रहत हूँ, कतेक ठाट से। मन करिस तो काम करे, मन करिस तो नहीं करे। बुड़बुड़, बुड़बुड़, बुड़बुड़। जब देखबे तब अकेले, जब ते अकेले आ जा कमरा में तो तोर बुड़बुड़, बुड़बुड़ चालू चलथे। दिन भर हमर घर ला, हमर बेटा ला, हमला सरापत रहथे। हैं? ये तो शादी ले 2 साल से ऊपर हो गए, अब तो ये घर ला अपना ले। कतेक शिकायत करबे ते? जब देखबे तो वही पोथी पथरा ल खोल देथस, मोर बाबू सरकारी नौकरी वाले खोजत रहिस हे, मोर बर सरकारी नौकरी आवत रहिस। ये तो मैं ये चीज कहात हूँ, आत रहिस हे, तेक तो भात रहिस, रिश्ता मन दूर जा रहिस। का शादी करिस ते मोटुआ से? तोर से पूछेच के शादी हो रहिस ना? अइसन तो नहीं तोर दाई ददा तोर ढकेल दिस मोर घर? पूछिस होही तभी तो तेहर हव केहे होबे, तभी तो मोर घर शादी होइस। तो फिर ये पोथी पथरा ला अपन बंद कर। जब देखो मोर लड़का मन के, मोर घर के बुराई नहीं सुन सकूं मैं। बुड़बुड़, बुड़बुड़, बुड़बुड़ करत रही। निपोर। देख डरेंव, अपन आँखी ले देख डरेंव, ससुराल, ससुराल होथे। मोर माँ ह कहे ना, जा ना ससुराल में, ऐसी रोटी फ्री में नहीं मिले। तो मैं मानत नहीं रहेंव। फिर ये दे, बोलथे ना, ऊँट ह पहाड़ के नीचे आथे, ते अपन औकात ला जान जाथे। भाई, ये वइसने हमू जान गेन अपन औकात ला। जब ले ब्याह के आने डाल ले, हम भी वही ऊँट हन, जब पहाड़ के नीचे आए, तो अपन हाइट के अंदाजा रहिस। चल ना, सब काम होगे। पता नहीं माँ ह कि जल्दी आज नाश्ता काबर मांगिस हे। रोज तो 10 बजे करथे, तो तभी से परेशान हे, मोला नाश्ता दे दे, नाश्ता दे दे। चल, होगे सब्जी ह, ले जाके ओला नाश्ता दे दो पहले। और पूछो तो सही, कहाँ के तैयारी होगे? अपन बैग मांगत हे ना, अकेले अकेले जात हे, डोकरी मुकुल ले जाना हे। मोला नहीं ले जाही तो बताओ कौन सा। दोनों माँ बेटा तैयार होइसे जहाँ जाना हे। तो मोला पूछे नहीं रहे, मैं खाली घर में आया हूँ काम करे बस। नाश्ता दे दे, पानी दे दे, बर्तन मांज दे, झाड़ू लगा दे, पोछा लगा दे, एक बार हूँ। चाय बना लो, तब ले जाओ, देखो कहाँ जात हे, पता चले। बहू, ले ना, नाश्ता लेके आ जल्दी से, भइगे, बहुत देर होत हे। आओ, लेके आत हूँ। कहाँ जाना हे तेमे? इतनी जल्दी जल्दी करत हमन हस। कुंभ में नहाए ल जात हन वो। का? पता नहीं काय कहा। अभी सब्जी नहीं छुरे हे का? आलू थोड़ा पके में कसा रहे, थोड़े कच्चा लगा। कच्चा हे तो वैसे ही लग दे। कच्चा ही दे दे। वहा दे। इतनी तेजी काय चीज के हे? ये तो रांध दे, देखथों मैं भी। कच्चा दे दे, ले कच्चे खा। मैं काय करूँ कच्चा खा? का तो अच्छा हे। दे दो डोकरी, देखो, काय चीज के ते तेजी बढ़ गई। ये खाना बन गई। ये चलो, अब पूछो, काय चीज के बैग मांगत हे। चल ले भाई, के जल्दी जल्दी दे दो। कहाँ जाए के तैयारी करत हे, भगवान, पता नहीं। ये रखे वाले कहाँ गए? एकर ऊपर कढ़ाई नहीं रखना, कढ़ाई धुलन जाए और सब्जी छक जाए। चल ले जाओ, देखो काय नाश्ता देने हे। लेके चलो नाश्ता, दे दो माता जी ला, देखो काय खाथे, काय नहीं खाथे। और ले नाश्ता ले लान। कइसे तब तेजी में नाश्ता मांगत हस? कहाँ जाए के तैयारी होथे? वो कइसे सूटकेस, सूटकेस पैक कर कहत हस? ले भाई भी नाश्ता करे थे। हव ले लान, जल्दी जल्दी नाश्ता कर लूँ, फिर मोर सूटकेस ला पैक कर देबे। कहाँ जात हस? ए, हमन मन कुंभ जात हन वो। कुंभ जात हस? अउ कोन जाथे तोर साथ? ए भाई के मैं जात हूँ और ये हर जाथे तो मोटुआ, तोर आदमी। अच्छा, ले भाई, हम भी जाबो। ते कहाँ जाबे? मैं जाहूँ, मतलब जाहूँ। तोला कुंभ जाए काय जरूरत हे? अभी तो उमर समय हवे, जो कबो लगी जाबे। नहीं जाना हे तोला, बोल दो ना। हाँ, मैं जाहूँ। काय काम हे तोर? काय करबे ते कुंभ में जाके? कुंभ में जाथे सब अपन पाप धोए ला। हमर तो उमर होगे। भाई गे, मैं तोर से ज्यादा पाप करे हूँ। वाह, ले ते काय पाप करे हस? अउ नहीं लेगे तो छत पर से जाके कूद जाहूँ, बता देथों। अगर तुम दोनों झन निकले हो, मोला नहीं लेगे, सही कहा तुम, छत पर से जाहूँ अउ कूद ही जाहूँ। महूँ ल जाना हे कुंभ में, मतलब जाना हे। ते काय पाप करे, ते बता। तोर से ज्यादा पाप करे हूँ मैं। नहीं ते बता। ले काय बताऊँ तोला मैं? मोला बता ते हा। काय पाप करे हस ते, बता मोला। तो मोला लगी तो ले जाहूँ। ले फेर पूछत हस त बताई देथों तोला कि काय पाप करे। वो बुआ नहीं, छोटे वाले देखे हस नहीं? हव, का होगे ओला? वो तो खुदे बिचारी गूंगी हे, बहरी हे। हाँ, हाँ, वही, जो गूंगी भी होगे, बहरी भी होगे। गूंगी बहरी कइसे होइस, तेला कइसे बताऊँ तोला? हव, पहले तो रे रहिस हे। अउ गूंगी बहरी कइसे होइस, तोला पता हे? काय होगे तोला? हर बात में तोला आके मोर खिलाफ भरत रहिस नहीं। एक दिन ओला लेगे मंदिर के बहाने, वहीं बैठे नहीं जो ओझा, ओकरे से भभूत खवा रहे। ए दादा, ओझा से ओकर पास ले गे रहे साला। मैं तो खाली एकरे बर खवा रहे हूँ कि वो मोर शिकायत ना करे। फिर पता नहीं कैसे भभूत ला खाए के बाद वो गूंगी भी होगे, बहरी भी होगे। दद्दा, भारी खतरनाक हे वो तो डौकी हा। एकर ले बचिच के रहल पड़ही। वो एक ठे पाप नहीं हे, ले अउ कौन से पाप करे हस? ये तो खुद के बड़े पाप हे। अच्छा खासा सुनत रहिस, बोलत रहिस ते लड़की ला तो गूंगी बहरी बना डारिस। तो भभूत खिलाए सेती तो होइस हे। अउ पिंकी नहीं हे? हव, का होगे पिंकी ला? हव, तोर बेटी जब देखो मोरेच फेर में पड़े रथे, ससुराल ला छोड़ छोड़ के मायके म आके बैठे रथे अउ मोरेच खोदाई करथे। पिछली बार जब आ रहिस नहीं, तो कान ला ऐंठ के दो थप्पड़ डारे, कह रहा हूँ, घर में आबे मत जब तक मैं रहूं। अउ तेकरेच करन तो नहीं आए। ये ददा, उला। ये बोर, देखत हस तोर औरत ला, देख तोर औरत के चाल ला। वो बेटी से ओकर मायके छिनवा दिस, हैं? एकरे सेती टुरी ल कतको बोलथों मैं, हाँ, आ जा वो, आ जा वो, आएच नहीं। अइसने तोर मायके से तोर ला छोड़वा दूं ताव। का करो? अपन काम से काम नहीं रखत रहिसे। भाई के देख ले। अउ ते सब चीज में बहुत बड़े पापी हस। अब तो मोला भी लगत हे कि तोला ज्यादा जरूरत हे पाप धोए के। फिर एकर बाद और भी पाप हे मोर। अउ काय करे, एकर मतलब तो कुछ करे होबे ते। मोला वो सब पाप ला धोना हे, सब बात के बाद एक, वो सब पाप ला धो के फिर से नया पाप करेंगे। ये बता भला, एकर मतलब मोर टुरा ल कुछ करे होबे ते। जैसन वो तो पीछे पीछे घूमथे अउ तोर सबो बात ला मानथे, तो एकर साथ भी कुछ करे हस। अउ नहीं लेगे ना तो छत पर से जाके कूद जाहूं, बता देथों। ले ना जा, कूद जा, मर जा। निपोर, डराथे। तो पाप ह धुल जाथे, तो पाप ह थोड़ा कम होही ना। तो मोला कुंभ में जाना ज्यादा जरूरी हे, तो ते जाबे, तो मैं जाहूं, जाहूं। अभी तक तो मोला कोनो ये नहीं रहिसे कि का चीज साथ जाहूं, ककर साथ जाहूं। फिर ते जात हस, ओहू जात हे, तो मैं करने जाहूं। बोले फिर एक पाप और कर दूं मैं, बता देथों। तो मोर जानत नहीं हो तुमन मन, दोनों, दोनों माई बेटा। अउ ले नाश्ता ल कर, तोरो सूटकेस ला पैक कर देथों, मोरो, ए नाश्ता ल कर ले तुम यहाँ, तो मोर सूटकेस ला पैक कर, अउ निपोर तोरो पैक कर, अउ तोर पाते जाए जरूरत हे। कैसन कैसन दुनिया में भारी पड़े बाबा, हैं? अपन भला करे बर अच्छा खासा बोलत रहिसे, तेला गूंगी बहरी बना दिस। ये बता ले, कैसन कैसन मन हे यहाँ।